जय जोहार संगवारी हो, हमर न्यूज लंदर फंदर न्यूज में आप सब झन के स्वागत हे। हाँ, त हमर रिपोर्टर एक झन, हाँ, गाँव तीन गे हे, हाल चाल पूछे बर, बनिहार मिलत धुन नी मिलत रोपा लगाए बर, हाँ, तेला पूछे बर गे हे। हाँ, आओ देखथन हमर रिपोर्टर के का हालत हे तेला। हेलो, टेटका राव स्पीकिंग, सुनत हस जी? हेलो, हेलो, हाँ, सुनत हों, सुनत हों ना। हाँ, बोल, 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 का बात हे ते? वाह, का बात हे कहिके मोला कथस? गाँव तीन गे हस, बनिहार मिलत धुन नी मिलत कहिके, अउ ते अउ का बात हे कहिके कथस? चल बता सोज बात। अरे हाँ, हाँ, बतात हों, बतात हों। हाँ, देख, देखत हों, एको झन बनिहार नी मिलत हे, सब ठेलहा नइ बइठे हे, सब ह बनिहार मन ह खेत खार जात हे रोपा लगाए बर। हाँ, त रोपा लगाए के समस्या हे, खेत खार वाला मन ह बनिहार नी मिलत हे। हाँ, हाँ, त एक झन ला पूछन हमन ह। हाँ, हाँ, जा पूछ बनिहार मन ला का समस्या हे, बनिहार मिलत धुन नी मिलत तेला पूछ, आओ। हाँ, त एको झन तो दिखत नइ हे, कोन ला पूछों? रुक, देखन दे के का झन खोज खोजा के। देखत हो संगवारी हो, गाँव में एको झन नइ हे। हमर रिपोर्टर ह खोजे के प्रयास करत हे, एक आध झन ला पूछही का बात हे, बनिहार के समस्या हे धुन नइ हे तेला। वही देख, झन दिखही तेला पूछहूँ, जात हों। हाँ, जल्दी जा पूछ, जल्दी जा पूछ। हाँ, हाँ, त लइका इही कर रुके रह, तोला एक किन सवाल पूछहूँ, तेकर जवाब देबे। वाह, लइका का बता डारही का, ओला पूछत कर, हाँ। बताही ना भैया, त देखबे। ते कहाँ जाथस लइका, खेत खार जाथस का? बनिहार के कतना किल्लत हे, तेला हमर न्यूज चैनल में बता। बाबू ह बीड़ी ले बर भेजे हे, मैं जात हों। वाह, कुछ तो बोल टुरा, तुम्हर खेत खार में रोपा लग गे धुन नी लगे, तुम्हर पड़ोसी मन कहाँ जाथे, रोपा लगाए बर जाथे धुन नी जाए, बनिहार कतना समस्या हे, तेला बता तो। वाह, बीड़ी नी लेगहूँ त बाबू ह बकही मोला फेर, मोला जान दे। त वो अलकरहा लइका मन ला पूछथस जी, वो बताही थोड़ी बेचारा ह, वो थोड़ी जानही हो, जान दे ओला। भाग बे साले, एक दिन बता नी सके हस। हाँ, त संगवारी हो, लइका ल पूछे हों, त एकर बाबू ह बीड़ी ले बर भेजिस कहिके कहत रहिस हे। हाँ, त हमन दूसरा व्यक्ति ल पकड़थन अउ पूछथन कि कतना मारा मारी हे बनिहार मन के तेला। का मारा मारी? देखत हो संगवारी हो, बनिहार के अतना मारपीट चलत हे, अलकरहा मारपीट चलत कहत बनिहार मन के हे, बनिहार मन अपने अपन झगड़ा होथे, अउ अलकरहा मारपीट होथे कहत हमर सहयोगी हे। अरे मोर कहे के मतलब उसन थोड़ी हे, बनिहार नी मिलत तेकर मारा मारी कहत हों मैं ह, उसन मारपीट वाला नी कहत हों। अरे, अरे, सॉरी, सॉरी, मोर सुने में थोड़ा गड़बड़ी हो गइस ना। हाँ, त मोर कर एक झन किसान आहे, ते बतात हे समस्या के बारे में कि बनिहार मन कर समस्या में हे, नइ हे, एको झन मिलत नइ हे, तेकर बारे में बताही। हाँ, चलो पूछथन त। हाँ, जा पूछ, हाँ, जा पूछ। वाह, पूछे बर तो जात हों का? हाँ, त भैया, आप मन के का नाम हे गा? मोर नाम हे जेठू चड्डा, खाहूँ नड्डा। हाँ, त जेठू चड्डा जी, बताओ कि आप मन के गांव में बनिहार के कितना किल्लत हे तेला? अब हमन काला जानबो भाई, अब बनिहार के का मन का घिल्लत ते उही मन जानही। अरे का घिल्लत के नी कहत हों, का किल्लत हे कहत हों, बनिहार मन के परेशानी हे खोजे में धुन नइ हे तेला कहिके। हाँ, ओला कथस जी, हाँ, छानी कथस, छानी ल तो छवाड़ रहों पर, हाँ, बनिहार मन छइस हे छानी ला, हाँ। अरे छानी छवई के बारे में नी कहत हों जी, परेशानी के बारे में कहत हों, परेशानी बनिहार मन के। वाह, पर के छानी में हमला का करना हे जी? हमर छानी छवा गे, पर के छानी ल हमन का करना हे? बनिहार मन के छानी ल हमन का करबो? ए सारा ह मोला पागल कर दिही गा। वाह, ते मोला गाली देथस साले नहीं तो। अब गाली देहूं त कइसे सुन रहे? अब साले मोर आदमी वाला बुलान देख, आही त तोला रफा दफा करही, हमर गांव में हे आके गाली देथस का? हेलो समारू बुधारू, जल्दी आ जाओ, हमर गांव में एक झन आके साले मोला गाली देथे, चला एकर रफा दफा करना हे आज। अरे दादा रे, हमर रिपोर्टर ला गांव वाला मन मारे के प्लानिंग जमात हे। भाग, भाग जी, भाग। अब मोर खैर नहीं हे भैया, मोला जान दे। भागत हस साले, रुक, रुक।